शहरी दुकानदार इत्तेहाद काज़ी अमन के तरफां राजपूत हाउस काज़ी अमन ते 5 डिसंबर सकाफ़ती ॾियारो मल्हाइण के हवाले से एक शानदार तकरीब मुनक़िद कई वई आहे। अचो तो उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था तो उहे उहो ॾींहुं कीअं था मल्हाइनि। यो प्रोग्राम जो एकता के हवाले से असां हर साल जहाँ राजपूत हाउस से कराईंदा आहियूं शहरी दुकानदार इत्तेहाद की तरफां। इन में असां यो सूफ़ी राग ऐं क़ौमी गीत ऐं कलंदर साईं जा जेके ॿोल आहिनि उहे सूफ़ी ॻाईंदा आहिनि। ऐं इहो 5 डिसंबर जो जेको ॾियारो आहे इहो असां ईद जा मल्हाईंदा आहियूं। रोडनि ते रक़्स कंदा आहियूं, सिंधी टोपी अजरक फटका पाईंदा आहियूं। हुन खां बाद असां 5 डिसंबर ते रोड ते नाज़बाग जा कैंप हणंदा आहियूं। अस्सलाम वालेकुम। मलिक शहजाद सीनियर नायब सदर शहरी दुकानदार इत्तेहाद। असां जेकब न्यूज़ जा तमामु घणा थोरा आहियूं जीअं असांखे कवरेज वञी ऐं अॼु सिंधी एकता ॾियारे जी तयारी जे हिसाब सां असां हिकिड़ो नंढी महफ़िल जेकी आहे उहा कराई आहे जंहिंमें सूफ़ी राग बि आहे। ऐं असां हर साल हिकिड़े हिते कैंप लॻाईंदा आहियूं नाज़बाग जे साम्हूं इस्तक़बालिया कैंप जेके बि उतां रैलियूं निकिरंदियूं आहिनि उन्हनि जी असां भरपूर तरीक़े सां इस्तक़बाल कंदा आहियूं, उन्हनि जे मथां गुलनि जी वर्खा कंदा आहियूं ऐं असां पाण झुमरियूं पाईंदा आहियूं। असां तमामु घणा ख़ुशि आहियूं ऐं हीउ जेको सकाफ़ती ॾियारो आहे इनखे असां ईद जा मल्हाईंदा आहियूं। जेको आहे त नेशनल हाईवे ते जेको आहे हर साल जीअं कैंप लॻंदी आहे जेके ईंदड़ वेंदड़ रैलियूं हुजनि असां उनजी भरपूर आजा कंदा आहियूं, गुलनि जी वर्खा बि कंदा आहियूं। इंशाअल्लाह ताला तव्हां ॾिसंदो त अॻु खां वधीक हीउ भरपूर नमूने सां मल्हाईंदासीं। ऐं बिल्कुलु असां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हीउ जेको सिंध सकाफ़ती जेके ॾियार आहिनि जीअं वेझा अचनि पिया असांजे सिंध धरतीअ ते सिंधी आवाम जो सिंधी माण्हुनि जो एॾो सिंध धरतीअ सां प्यार आहे जो ईद खां बि वधीक हिनखे मल्हाईंदा आहिनि। ऐं असां बि हिन प्रोग्राम में जेको 5 डिसंबर ते सोशल मीडिया उन खां पोइ प्रिंट इलेक्ट्रिक मीडिया जी तरफ़ां जेके ऐलान कया विया आहिनि उन ऐलान तहत पूरी सिंध में नंढा वॾियूं तक़रीबूं थियनि पियूं। अॼु बि हिकिड़े काज़ी अमन रेशम गली में तक़रीब हले पई शुरू आहे ऐं असां बि इन तक़रीब में हिसो आहियूं। ऐं इनशाला 5 डिसंबर ते तालका प्रेस क्लब अॻियां जेकी कैंप लॻंदी उन कैंप में बि असां उते हूंदासीं ऐं हर साल वांगुरु हूंदा आहियूं। ऐं जेके बि रैलियूं ईंदियूं आहिनि असां उन ते इस्तक़बालिया हूंदा उन ते गुल छांवर कंदा आहियूं। असांजे सकाफ़ती सिंध जे सकाफ़त जे ईद हर साल मल्हाई वञे थी ऐं 5 डिसंबर ते हिन साल बि मल्हाई वञी रही आहे। ऐं जेका बि न्यूज़ HD चैनल वारा बि उन्हनि सां गॾु आहिनि जेके असांजे सिंधी मीडिया वारनि खे जस हुजे जो उहे हर साल मल्हाईंदा आहिनि। ऐं जेका बि न्यूज़ वारनि जो मां थोराए थो आहियां जो मूंखे हिन हिकिड़ो अहम असांजी ख़ुशी जो मौक़ो आहे उन ते जेको आहे सो व्यूज़ ॾियण जा जेको आहे सो असां मूंखे उन्हनि चयो आहे। ऐं असांजी सकाफ़ती ईद आहे 5 डिसंबर ते असां मल्हाईंदासीं। उन खां अॻे बि जेके आहिनि एकता सकाफ़त जे रंगनि में रंगजी वई आहे असांजी सिंध प्रोग्राम थी रहिया आहिनि। अॼु बि हीउ जेको आहे सो उन जागरता जे सिलसिले में ईद जे सिलसिले में प्रोग्राम हुयो, ॾाढो मज़ो आयो। ॾाढो असां पंहिंजे सकाफ़ती जेके हिते शरीक थिया ऐं सकाफ़त सां मोहबत जो इज़हार कयो, अजरक टोपियूं पाए। जेकब न्यूज़ जे तरफ़ां जेको 5 डिसंबर ते सकाफ़त ॾियारे जो ऐलान कयो वियो असां उनखे ख़ुशि आहियूं त सुठे नमूने सां ॾिसूं था। ऐं असां सिंधी माण्हू जी इहा जेकी ईद आहे जेको जेकब न्यूज़ कवरेज ॾेई रहियो आहे उनखे प्रमोट करे रहियो आहे। असांजी सकाफ़ती 5000 साल पुराणी आहे। असां हर साल वांगुरु हिन ॾियारे खे ईद जा मल्हाईंदा आहियूं। ऐं राजपूत हाउस ते जेको शहरी दुकानदार जे इत्तेहाद जे तरफ़ां जेको इहो प्रोग्राम थी रहियो आहे इन में तमामु घणी जोश खरोश सां असां हिन में शिरकत कई आहे। ऐं इंशाअल्लाह ताला 5 डिसंबर ते जेके असांजो क़ौमी सकाफ़ती ॾियारो उन ते रैलियूं झुमरियूं ऐं ॻाए वॼाए उनखे मल्हाईंदासीं। जीअं त तव्हां शहरी दुकानदार इत्तेहाद जे अॻुवाणनि ऐं हिते आयल मोज़िज़ माण्हुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो चवणु आहे त असां सकाफ़ती ॾियारो 5 डिसंबर ते भरपूर नमूने सां मल्हाईंदासीं। ऐं शहरी इत्तेहाद दुकानदारनि जे तरफ़ां 5 डिसंबर ते तालका प्रेस क्लब अॻियां कैंप लॻाई वेंदी जंहिंमें जेके बि रैलियूं निकिरंदियूं उन्हनि खे आजियां कई वेंदी ऐं भरपूर नमूने सां असां हीउ ॾियारो मल्हाईंदासीं। हिननि जो चवणु आहे त हीउ ॾियारो असांखे ईद खां वधीक आहे ऐं असांजी सकाफ़त असां टोपी अजरक पाए पंहिंजी सकाफ़त खे उजागर कंदासीं। कैमरामैन अब्दुल मजीद सियाल सां गॾु जावेद सियाल, जेकब न्यूज़ काज़ी अहमद।